रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल मुरसलीन व अला आलिहि तय्यिबीन ताहिरीन। अम्मा बादु फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़िल क़ुरआनिल मजीद वल फ़ुरक़ानिल हमीद। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कुल इन कुन्तुम तुहिब्बूनल्लाह फत्तबिऊनी युहब्बिबकुमुल्लाह वयग़फ़िर लकुम ज़ुनूबकुम वल्लाहु गफ़ूरुर रहीम। सदक़ल्लाहुल अलीयुल अज़ीम। उन्हीं की महफ़िल सजा रहा हूँ, चिराग मेरा है रात उनकी। उन्हीं की महफ़िल सजा रहा हूँ, चिराग मेरा है रात उनकी। उन्हीं की मतलब की कह रहा हूँ, ज़ुबान मेरी है बात इनकी। दरूद शरीफ बोलो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन नबील उम्मी व अला आलिहि व बारिक व सल्लिम अदद कुल्लि मालूमिन लक दाइमन अबदा। मोहतरम दोस्तों, जे साईं ज़बीउल्लाह साहब अवां खे मुबारक ॾिनी, मां भी अवां खे मुबारक थो ॾियां। बख़्त वारनि खे ही महफ़िलूं ऐं बख़्त वारनि जो पैसो भी अहिड़ियुनि महफ़िलुनि में ख़र्च थींदो आहे। न त माण्हू क्रिकेट में भी ख़र्च कनि था, बदमाशीअ जे पार्टन में भी हिस्सो वठनि था। अवां मुबारकबाद जे मुस्तहिक़ आहियो जो कारी मारूफ साहब जे पूरी तरह अवां ताउन फरमायो आ, तॾहिं त उन इहे माण्हू पंहिंजी मेहनत सां तैयार फरमाया। अल्लाह खां दुआ है त रब साईं असां तहांजी हाज़िरी क़बूल फरमाए। इन्हनि छोकरनि कुरान शरीफ जो हिफ्ज़ कयो आ लफ़्ज़नि जो। जी मौलाना अब्दुल हफीज साहब जन फरमायो त ही रहमत जो किताब आ, हिन जे लफ़्ज़नि पढ़ण में भी सवाब आ। माना न समझे तॾहिं भी फ़ाइदो मिलंदुसि। इन छोकरे जे हथ में मोबाइल आ न बाबा, गालियों कयो था छा? मोबाइल आ न ये छोकरे जे हथ में, इन जी अंदर मशीनरी इहो छोकरो भी समझल आहे न, कोई समझल कोने। मोबाइलूं सभिनी जे खीसन में पयूं आहिनि। असां मोबाइल जी अंदर मशीन के कोन समझो आ, पो भी इन मोबाइल जो फायदो तवां सभिनी के मिले तो न बाबा। ये कुरान शरीफ के अंदर के जेकॾहिं को न भी समझे
त अल्फाज पढ़ण सां भी हिन जो फ़ाइदो सभिनी खे मिलंदो आहे। कोई हिन जी माना न समझे त न समझे, समझण वारे खे वधीक फ़ाइदा मिलंदा। हदीस पाक में ईंदो आहे त कुरान शरीफ जी हिकड़ी आयत इब्न माजा जी सही हदीस में मौजूद आहे, हिकड़ी आयत जेकॾहिं हिकड़ी कचहरी में समझी उठो, औरत हुजे या मर्द हुजे, 100 रकात नफिल पढ़ण जो उनके सवाब लिखजी वयो। 100 रकात नफिल तवा पढ़ी हुंदी कदी? गालायो कोन, लगे तो चाचड़न पढ़ी आ। असे तबलीग में घणो वेंदा हन त इनन पढ़ी हुंदी न, पढ़ंदा त गोडा ही साण कोन हुंदा। पर अज कुरान शरीफ जी हिकड़ी आयत समझी वठो, 100 रकात नफिल पढ़ण जो तवा के सवाब मिलंदो। समझण वारे के कंके माना लफ्ज पढ़ण जो सवाब भी आहे, पर समझ जो सवाब तमाम वडो आ। छो त ही इन लाए त आयो आहे न कि समझ जे, इएं त ना आयो असां छड़ो चुमियूं ॾींदा आहियूं कुरान शरीफ खे। हमरा ख़त लिखियो, सऊदी अरब में कमाईंदो हो, पी जाहिल हुयुसि, ओॾो ख़त लिखियई त बाबा मुंहिंजा हेतरा पैसा मां फिलाणे हाजीअ जे हथारों मोकिलिया थमा, हेतरा लख वनी उन जे ॻोठ ॾांहुं पीअ ॾे लिखियई त वठी अचजांइ। हिन जो पी वरी एॾो सादो चयूंसि मदीने जो ख़त आहे, कंहिंजो खोले नथो, सुबुह जो भी 2 चुमियूं ॾींदो आहे, ॾिसंदो आहे उनखे, हीअं न पाण पढ़े थो न ॿिए खां ज़ोर सां न ॿिए खां पढ़ाए थो। हाणे उनखे सुबुह जो भी 2 चुमियूं ॾेई करे सीने सां लॻाईंदो आहे, मदीने जो ख़त आहे। वरी रखी छॾींदो आहे, वरी शाम जो कढंदो आहे, वरी 2 चुमियूं ॾींदो आहे, चवंदो आहे मदीने जो ख़त आहे। मां पुछां थो इन में जेके लख रुपया लिखियल आहिन, इन हमरा के समझण पढ़ाइण खां सवाइ, पढ़ण खां सवाइ मिलंदा? गालायो चुमियूं ॾियण सां मिलंदा न? जेतरे ताईं इहो समझे न त इन में लिखियल छा आहे, जॾहिं समझदो त उन लखन रुपयन ताईं पहुचंदो ऐं हमरा फ़ाइदो वठंदो। बाकी चुमियूं ॾेई कदर करण इहो भी खणी चङी ॻाल्हि आहे, पर असल कम इहो आहे त हिन खे खोलियो, पढ़ो। सिंधी त घणो करे सब पढ़ियल हूंदो कोन, पढ़ियल हो न सिंधी। हाणे सिंधी भी असांजी कच्ची थी वई आहे। सिंधी में इम्तिहान वरितऊं, 99% छोकरा नापास थिया, 1% पास थिया। गाल समझो था? सरकार इम्तिहान वरितो न, उनमें 99%। माना छा आहे, वडेरन जा भर्ती थियल, रिश्वत ते आयल उस्ताद, जन के सिंधी भी न आई, उस्ताद के कुछ न आयो त शागिर्द के, शागिर्द के तो कुछ न मिलंदो। तंहिंजे करे दोस्तों मसलो इहो आहे, तव्हां कुरान शरीफ से अॻे ही क़ौम छॾे वई आहे, पर हाणे सिंधी भी निकिरी वई आहे। सिंधी पढ़ियल माण्हू कम अज कम कुरान शरीफ जो हिकड़े दफ़े अलहमदे खां वठी वन्नास ताईं तर्जुमो त ॾिसी वञे, हिकड़ो ख़त्मो त सिंधीअ जो पढ़े। सिंधी पढ़ण ॾुखी आहे छा? 2-2 रुकू रोज़ानो पढ़ो। छोकरियूं पढ़न त उहे भी पढ़न। अल्लाह पंहिंजे किताब में असां ॾे छा लिखी मोकिलियो, असां उनखे समझूं। असल मसलो समझ जो आहे, पहिरियों समझ ईंदी पोइ अमल ईंदो। के वरी जट चवंदा आहिनि साईं अमल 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 अमल, बाबा अमल जो दर्जो त पोइते आहे, इल्म जो, नमाज जो इल्म ही ना है हमरा के। यो नमाज पढ़ंदो त यो सही पढ़ंदो? गालायो न था। अदा थोरो वर्दी दींदा हलो त समझ में अचे।
तो पेरियों समझे दिमाग में वेहे तो नमाज छो तो पढ़ा केड़ी नियत से पढ़ा उनके तो कहीं दस्यो तो छोरी तदे मिलंदई जदे नमाज पढ़ने पोइ वजीफो हणदो कर हाने इहो पढ़े तो नमाज अल्लाह जे लाइ छोरी जे लाइ गालायो कोन था इन जो वास्तो नमाज सा ना है इन जो वास्तो छोरी सा है पर उन जे करे ही नमाज पढ़े तो जो मुला दस्यो थस त वजीफो नमाज का पो पढ़बो नमाज पढ़ंदे तो पढ़ो मौलवी तो खणी इन के आदत विझण जे लाइ एडे कुछ वठी आयो बहरे दुनिया बहरे मालो बहरे नाम अल्लाह अल्लाह करद बायद वसलाम जे तो दुनिया जे लाइ पढ़े तो पढ़ण छडेस छोरी लाइ पढ़े तो पढ़ण छडेस अल्लाह अल्लाह जो लफ्ज इन जे दिल ते असर जरूर कंदो मौली साहब बंद कंखे न कर मां जो बंद न थो कया चवा थो त असल जाय ते तवा के पहुंचाए अब कुरान जे इल्म का सवा अंधेरो ए जे के मानू तवा दिसो था त फिलाणो पिजारे ते चढ़ियो तो आसई वडी ऐश में ऐश बैश में कोने हो वो आसिफ जरदारी जा दंद दिसो गडा वांगुर था नजर गलत न तो गालाया ता दिसो परेशान कदी अंदर कदी बाहर कदी अंदर कदी जेल में कदी बाहर नवाज शरीफ जो हसन पैसा छा है पैसा सब शय जो कम दींदा आहिनि छा गालायो न था पैसा सब शय जो कम न दींदा आहिनि बुधो तवज्जो सां बुधो असांजे पाड़े में एकड़ो नौजवान बीमार पियो इंजीनियरिंग में पढ़ंदो उन जो पी वडो नवाब हो उनके खणी वियो इंग्लैंड मोटी आयो ला इलाज करे मां बस त माखे चवण लगो न जो पी वालिद साहब साईं छोकरो मोटा आया हूं समझ में इंग्लैंड वारन के भी ना आयो असा त ये समझो से त पैसन सा मिनट में हमरा के ठीक था कराए अचूं पर साईं गड्डा पैसा करोड़न में खर्च किया से पर छोकरो जो का तू मोटा आया हूं हाने खबर पई त पैसा सब को पैसन सा दवा खरीद करे सके थी पर शिफा शिफा पैसन सा कोन मिलंदी गाल समझो हां शिफा मत इंदी भूख लगल हुजे हमरा के मानी खाराइंदो त मानी भूख लाहींदी पर उन मानी खाने सा लांदी सब शयूं थोड़ी थोड़ी शय जो फायदो दी हैदर करार अलीउल मुर्तजा शेर खुदा सब चो रजी अल्लाह अन्हु अली चो भंगोड़ो न हो न भंगोड़न सा यारी ही अली कुरान वारो हो कुरान वारन सा अली जी यारी अली साईं जी यारी कुरान सा हुई अली मुजाविर हो या मुजाहिद हो कब्रन में बैठो हैदरे करार पैसा सोन जो सिक्को हथ ते रखी चवन लगो ऐ पैसा तोखे कढा त पो फायदो मिलंदो तोखे कढा त कपड़ो मिलंदो तोखे कढा त खाधो मिलंदो तू मावट पयो आ त फायदो कोन मिलंदो निकरंदे त फायदो मिलंदो इन करे तो चवे त इनन पैसन के कुछ नाही न पैसो खाधे जो कम देनो मौलाना सादी पांजो किसो लिखियो थोड़ो तवज्जो कयो मानू पैसा पैसा करे अंधा थी गया मौलाना सादी रहमतुल्लाह अलैह किसो लिखियो पांजो त मां बयाबान में पानी खुटी वियो काफला हलंदा हा रस्ते ते बयाबान हो उन में पानी खुटी वियो खाधो खुटी वियो मुंजो पैसा मां वट जाम हा सोन जा सिक्का पया मां चो पैसन के छा कया हाने न ये मुखे मानी जो था दियन न पानी जो था अना बार किसे में जमो थो पयो किए कया परेशान छ समझो था न कदे एड़ी हालत अची वेंदी आ इयो कम
हिकड़ो जुमलो तवा बुधो हुंदो सिंधीअ में ॾाढो सुहिणो जुमलो आहे जंहिंजो रब तंहिंजो ज़ोर सां ॻाल्हायो तंहिंजो सिंधीअ में चवंदा आहियो न जंहिंजो रब तंहिंजो सभु पैसा खपनी त रब तो जो आ त पैसा भी मिलंदई जेकॾहिं खाधो खपई रब तो जो आ त खाधो झंग में भी ॾींदुई जेकॾहिं पानी खपई त पानी भी ॾींदुई बीमार आहे रब सां यारी रखी थी रब ॾियण ते आयो त शिफा भी सॼो क़ुरान इन्हीअ ते भरे इन कुरान शरीफ में तवज्जो था कयो न सॼो कुरान इन्हीअ ते लिखियो पियो आहे फरमाओ हज़रत मूसा अलैहिस्सलाम 3 ॾींहनि जो बुखियो आहे घणनि ॾींहनि जो 3 ॾींहनि जो परेशान आहे दुआ तो करे रब्बि लिमा अंज़लतनी इलैया मिन खैरिन फकीर रब जो कुछ मूडे लाहे मां तुझे दर जो मोहताज आया रब साईं थोड़ी देर में फरमाओ घबरा ना माई तो मोकलिया घर भी ॾियारी दो मां मुसाफिरा तू घर भी मिलंदुई ज़ाल भी मिलंदई खाधो भी मिलंदुई इते तोखे अमन अमान भी मिलंदो तू हिकड़ी शय घुरी मां रब तो सां राज़ी हां त जंहिंजो रब तंहिंजो कुरान में किसो लिखियल आहे ॿार कोन थो पढ़ा अब ॻाल्हि समझो हे छा थो समझाइण चाहे त यारी ॿिए सां न रखो अल्लाह सां रखो रब सां यारी आहे त परेशान थियण जो मसलो ही कोन्हे सब मसला हल थींदा अयूब अलैहिस्सलाम बीमार पयो आ दुआ तो करे रब्बी इन्नी मस्सनी यज़ुर्रु व अंत अरहमुर राहिमीन रब मुखे ॾाढी तकलीफ़ होती आ तू वॾो मेहरबानन मां वॾे में वॾो मेहरबान तू आहीं रब से फरमाओ अयूब उठी और कुछ बिरिजलिक हाजा मुगतसलुम बारिदुम व शराब ऐ अयूब खुड़ी जमीन ते हण ब चश्मा कढंदुस गरम चश्मो पानी जो उन में तड़ कर त ॿाहिरियूं बीमारियूं खत्म ऐ ॿियो मिठो पानी कढंदुस उहो पीअंदे त अंदर जूं बीमारियूं खत्म मां रब शिफा ॾियण ते अचां त बंदोबस्त भी पाण ठाहे ॾींदो निंद्र में न जाग में चो तवज्जो करे वे हो 30 जो मैदान आहे यो भी किसो कुरान में लिखियल 30 जो मैदान ॾाढी परेशानी थी पानी फुटी वियो मूसा जी कौम जो चवण लगा साईं हेडे मैदान में जंग में वठी आए पानी नथो मिले मराऊं छा अल्लाह साईं का दुआ तो करे मूसा साईं कौम के पानी की जरूरत आ रब साईं फरमा फजरिब असाकल हजर फन फजरत मिन हुस्नता अशरत आईना ऐ मूसा या लठ तू न पत्थर ते हण पत्थर के 12 कुंडा हिन हर कुंड मां मिठे पानी जो चश्मो वहाए तो जे 12 कौमन के जुदा जुदा चश्मा दई करे इन जंग में पानी पियारण वारो मां अल्लाह आया इन करे ऐलान कियो त जंहिंजो रब तंहिंजो सॼो कुरान भरियो दुश्मन कढ थो अचे कुरान में लिखियो दुश्मन कढ थो अचे वडेरो आ जालिम वडेरो चे थो हाने थो पोचान मारे थो विधान मूसा के कौम चो सई अगों समुंड अची वो पोयो दुश्मन पोतो आ इन्ना लमुदरकून असा त पकड़ जी व्यासे असा त बची कोन सघंदासे ए वडो जालिम आहे त मूसा थो पांजी कौम के चवे कल्ला मइय रब्बी सयहदीन हरगिज़ न मुझो रब जो मूसा गदा है इन समुद्र मंझा
खुश्क बनाए 12 रस्ता कढ़ी थो दे परेशान न थियो पान टपंदा से सागे ई रस्तन में फिरौन के बोड़े रब ॾेखारींदो त मां दोस्तन जो दोस्त आहियां। अब आहे या नहीं तो रब काथों मिलंदो यो रब काथों मिलंदो हेॾे ॾिसो हिन में थवे रब हिन में थवे छा ॿुधायां तव्हांखे छो कलाम में कलाम वारो हूंदो आहे कलाम में कलाम वारे जो इल्म कलाम वारे जो सिफतूं कलाम में नजर लफ्ज़न में लाफिज हूंदो आहे लफ्ज़न में लफ्ज़ ॻाल्हाइण वारो हूंदो आहे। मिसाल ॾियां मौली साहब वेठो पढ़ाए मदरसे में वॾी पागड़ सां हेॾो हेॾी ॾाढ़ी तेल हयूं हुयो ॼट माण्हू नवा कपड़ा पातियूं अची मौली साहब ते धमकियो अस्सलाम वालेकुम मौली साहब छोकरन के सबक दे ॾिठई त भेणा हे त को वॾो अलामो मौलवी अची वियो आहे कढे न मां जूं चुकां छोरन के चयां वा किताब ठपो मां हिन के ॾिसां त सही कहिड़ी भला आहे ॻाल्हि समझो था मौली साहब हिन खां पुछो अबा नालो छा थी पहिरियों अरबीअ में पुछे साईं तव्हां जो इस्म गिरामी छा है तो हो तो हुयो ॼट कचे जो चई साईं न मांखे इस्म जी ख़बर न गिरामीअ जी सिंधी ॻाल्हायो त जवाब ॾियां मौली साहब समझी वियो त हमराव के ॼाण कोन्हे अबा नालो छा थी त उहो छा थो ॾसे चई यूसुफ छा नालो नथा समझो नालो हुयुसि यूसुफ पर छॾे पाण खे छा पियो यूसुफ तव्हां छा समझो त इन यूसुफ लफ्ज़ में उन जी जहालत नज़रे थी या इल्म नज़रे थो जोर सां ॻाल्हायो चइबो त लफ्ज़न में ॻाल्हाइण वारो झलकंदो आहे न लफ्ज़न में ॻाल्हाइण वारे जी सॼी हालत नज़र ईंदी आहे न त हे लफ्ज़ कंहिंजा आहिनि ॻाल्हायो कोन था हे कंहिंजा आहिनि लफ्ज़ ज़ालिकल किताबु ला रैब फी रब से तो फरमाए ही असां जो किताब आहे हिन में जरा बराबर शक जी गुंजाइश नाहे हे पक्को ठको रब जो कलाम आहे वमन अस्दकु मिनल्लाहि कीला मुझे कौल खां वधीक ॿियो कंहिंजो कौल सचो आहे हिन में मां जीअं यूसुफ लफ्ज़ में उन जी जहालत पई ही त चो अल्लाह जे कलाम में अल्लाह जूं सिफ़तूं रहम करम जब्बारियत कहारियत सॼो हिन क़ुरान में तोखां मिलंदो रब खपई त चो क़ुरान जो दामन वठ ऐं जंहिंखे रब मिलियो तंहिंखे परेशान छो तू चवंदा नवाब थे ऑफिसर थे फलाण थे वॾा वॾा ऑफिसर असां गरीबन के भी घुराईंदा वॾा वॾा ऑफिसर छाजे करे असां वटि ॿियो छा आहे पियो चवंदा आहिनि साईं हे पैसा बि वठो हे थोरी ॻाल्हि त सम्झायो असांखे थोरी ॻाल्हि सम्झायो हमरा ख़ुशि साईं वाह जो सम्झायो तव्हां ईअं ई सम्झाइबो आहे त ज़हन में मुंहिंजे में वेहिजी वियो मतिलबु इहो आहे त तू कुरान के सही समझ न माल जी कमी न खाधे जी कमी न जाय जी कमी न घर वारन जी कमी कुछ भी न जंहिंजो रब तंहिंजो रब काथों मिलंदो जोर सां हवा कुरान ऐं नबी ॿ शयूं आहिनि ॿ वॾियूं नेमतूं ॾिसो अखियूं नक उज़वा ये अलाह काफरन के ना ॾिना ॻाल्हायो न ए जेके हिंदू वेठा आहिनि इन्हनि खे अखियूं कोन्हनि छा तव्हां खां वधीक सुठियूं अखियूं हाणे फर्स्ट क्लास सोना सताबा वेठा पर रब साईं तो फरमाए मोमिनो ख़ुशी कयो तव्हांखे ॿ शयूं ॾिनियूं अथमि जेके काफर के न ॾिनियूं अथमि खाधा पीता
ये सब काफर के भी मिलिया हैं ये नेमतूं उन के भी दिनियूं थम अखियूं नक उज़वा उन के भी दिना थम जिंदगी तो के भी दिनी थम त काफिर के भी दिनी थम न दिनियूं थम त ब नेमतूं काफिर के न दिनियूं थम वो वक्त वारन के दिनियूं थम एक कलामुल्लाह बियो रसूलुल्लाह। अब ये तमा असा के मिलियो इन जो कदर कयो बिली ए मामूली शयूं कोनन इंसानियत हिता मिली आ इहा ही गाल अज जे हिन में समझाई वई हिन में कुरान शरीफ जी जेका मां आयत पढ़ी उन में तो या गाल समझाए त तवा चाहो था त रब असा के मिले असा सा यारी रखे। अब सब चाहन था शियो भी चाहे तो मां रब जे करे पंचतन पाक के मनींदो ईसाई चाहे तो मां ईसा अलैहिस्सलाम के रब जे करे मनींदो आया मुझो भी रब सा प्यार यहूदी चाहे तो मां भी रब सा तो प्यार रखा बुधो तवा कैसा था रखो न था रखो गालायो न था निकरे न तो आवाज आते बात में मुंग पया अब अल्लाह जो लफ्ज त निकरे तवा जे बात मा अल्लाह सा प्यार आहे न बाबा आहे न रब साईं हिन आयत में तो फरमाए सब था चवन यहूदी तो चवे मुझो भी अल्लाह सा प्यार ऐं ईसाई भी तो चवे मुझो भी अल्लाह सा प्यार मक्के जो मुशरिक भी चए तो मुझो भी अल्लाह सा प्यार ओ कब्रन परस्तन ऐं पीरन जी पूजा करण वारो भी चए तो मां अल्लाह जे करे तो पूजान असा इनन जा सवाली ये मथों जा सवाली माना सब था चवन असा जो अल्लाह सा प्यार रब से तो फरमाए मूसा प्यार अथो त निशानी देखारियो। अब प्यार आए प्यार त दिल जी शय प्यार छाजी शय दिल असा जी कहीं जी चीर डिठी आ त छा लिखियल या पेशानी ते लिखियल आ चाहे अल्लाह सा प्यार कंदो देवबंदी जे पेशानी ते लिखियल आ तबलीगी जे पेशानी ते लिखियल कहते दिल में प्यार दिल में बुधो तो प्यार जी निशानी केड़ी आ अज हिन आयत में तो समझाए कुल इन कुंतुम तुहिब्बून अल्लाह ऐ दुनिया वारो जेकदे तवा सब था चओ त साजो अल्लाह सा प्यार आहे त ऐ नबी ऐलान कर फतबिऊनी तमा मोहम्मद जी ताबेदारी कयो मुझे कड लगो मुझे रंग में रंग जी वनो तपो युहिब्बुकुमुल्लाह प्यार एक तरफा न हुंदो रब भी तवा सा प्यार कंदो। या निशानियां नबी जी ताबेदारी कयो अल्लाह खपे त नबी जी ताबेदारी कयो नबी जे कड लगो बुधो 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 समझो अल्लाह खपे त हुजूर जे कड लगो त छा थींदो एक तरफा प्यार अजाब जाल जो प्यार हुजे मुर्स सा मुर्स जो न हुजे त या माई अजाब में मुर्स जो प्यार आहे पर जाल जो न हुजे त हदीस जे किताबन में भरियो पियो आहे मुगीस ऐं बरीरा जो वाक्यो मुगीस जो प्यार हुयो बरीरा जो न हुयो हुजूर के चई सही मुझी जाल के चो त मूसा रहे मुखा आजाद थियण जे करे इख्तियार मिलियो आ उनके साईं मूसा मिलायो हुजूर फरमाओ उनके रब इख्तियार दिनो आ शरीयत इख्तियार दिनो आ मां उनके आर्डर करे नथो सिखा घुरायांस तो माई के घुरायो हुजूर जन बरीरा के बरीरा ए मुर्स तो जो थंभन जे चौधारी चक्कर दे तो बरीरा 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 कंदो छाए तो जो ख्याल जैसे तवा जो आर्डर थे माई साणी अब काते काते मायूं होशियारन घर हलाइनी वो थी मर्द बेचारो अबो जा जाडे वने तो बस ये मोह कयो हम चंगी माई मिली वने तो घर मसलो सिधो थिंदो असा दे बेड़ा बेचारा तो दोस्तों माई वडी होशियार हुई तमाम बरीरा होशियार हुई हुजूर जन के अर्ज के अल्लाह जा रसूल तवा जो आर्डर आहे त मां इन सा रहा मां इन मुगीस सा रहा
तब आर्डर आहे हुक्म आहे त चवंदो खूह में टपो दे तू अल्लाह जो नबी आया आहे मां तो जो चवण न मञा त पोइ मां त काफिरानी थी वञा न साईं तू आर्डर कंदे त मां खूह में भी टपो ॾींदसि पर तव्हां जो मशवरो आहे मशवरो मनाइण लाइ न हूंदो ॻाल्हि समझो था न मशवरो आहे त मां कोन रहंदीमांसि साईं हुजूर जन फरमाओ मुझो आर्डर ना है छो त शरीयत तो के इजाजत दिनी आ मां शरीयत जे खिलाफ आर्डर किए कंदुस तंजे करे मां मशवरो तो चवा तो के त मुर्स तो जी तो सा मोहब्बत आ जैसे उन जी मोहब्बत आ पर मोहजी मोहब्बत ना है चंगो जो मुखे आजादी मिली आ जिंद छुटी पई गाल समझो था एक तरफा प्यार मजे की शय अजाब अजाब एक तरफा प्यार हमरा कावड़ में अची वियो 4 ज़ाला से हिकड़ी के तलाक दे नहीं 3 तलाकों वरी बी समझाण आयस वरी उन के भी 3 तलाकों वरी 3 समझाण आयस उन के भी 3 तलाकों वहाई वरी चौथी आयस उन के भी वहाई त पाड़े वारी वरी मोह कढी मथों बीठी चे चंद्राज चैनिया के तलाक दे नहीं चरियो थियो दिमाग खराब थी चे तो जो मुर्स राजी हुजे त तोखे भी 3 तलाक तो हो भी बेजार बैठो मां मां राजी हां से महाराज 5 मान के तलाक दइयो गाल समझो था मुर्स जी दिल आहे जाल सा जाल जी ना है तभी तबाही जो जाल जी दिल आहे मुर्स जी ना है तभी तबाही त हिते अल्लाह से यो मसलो तो समझाए त तवा जी जेकने मां अल्लाह से प्यार आहे त सोने मोहम्मद जी ताबेदारी कयो युहिब्बुकुमुल्लाह प्यार एक तरफा न हुंदो नबी जी ताबेदारी कदो त मां अल्लाह जो भी प्यार तवा सा थी वेंदो बाकी तवा चंदो असा त गुनाहगार हूं असा गुनाहगारन सा रब जो किए प्यार थिंदो चे तो मगो मारा बदाश बारनेस तो मगो मारा बदाश बारनेस बाकरीमा कारहा दुश्वार नेस चे तो पयो अल्लाह वारो तू ये न चो त मां बुछड़े सा रब किए प्यार कंदो चे तो न तू असा त पुछड़ा आयूं पर उन करीम जे अग्यां देर कोने जो तो में उहा सलाहियत प्यार पैदा करे जो तो सा प्यार करण वेजी वने रब से अते यो जुमलो तो चवे यगफिर लकुम जुनूबकुम तवा सा प्यार कंदुस तवा जा गुनाह भी धोई तवा के पाक भी बनाए अल्लाह जे अग्यां देर कोने पर कहजे कठ लगो नबी हवाले गाल समझो कुरान शरीफ में 3 गाल 2 गालियों कयो त एक हुक्म मञण वो जुदारो आ बियो आहे कढ लगण या जुदारी शय गाल समझो था थोड़ी यो समझो कुरान शरीफ में छा चई अतीउल्लाह व अतीउर रसूल व उलिल अम्र मिनकुम अल्लाह जो भी हुक्म मनो रसूल जो भी हुक्म मनो पांजे वडड़न जो भी हुक्म वडड़न में हिकड़ो शर्त आ अल्लाह रसूल जे खिलाफ नथा गालाइन त उनन जो भी हुक्म मनो वडड़न में केर केर अबू अम्मा भी वडड़ा हैं रसूल जे खिलाफ नथा गालाइन त उन जो भी हुक्म मनो वडेरो गोठ जो वडो आहे रईस आहे अल्लाह रसूल जे खिलाफ नथो गालाए त उन जो भी हुक्म उस्ताद वडो आहे अल्लाह रसूल जे खिलाफ नथो गालाए त अल्लाह रसूल जो भी हुक्म मनो बुधो मुंजा दोस्तो मुर्शिद वडो आहे अल्लाह रसूल जे खिलाफ नथो गालाए त उन जो भी हुक्म टिन हस्तिन जो मनबो बुधो हाने तवज्जो सां बुधो अल्लाह जो भी हुक्म मनबो रसूल जो भी हुक्म मनबो ए पांजे वडन जो भी वडन में सब अची विया उलमा वडेरा खान अल्लाह रसूल जे खिलाफ नथा गालाइन त वडन जो भी हुक्म मनबो एक घणी शयूं थियूं 3 अल्लाह जो हुक्म रसूल जो हुक्म वडन जो हुक्म
हाने चे तो हुकुम त इनन सबने जो मन पर कढ अल्लाह जे भी लगी न थो सिखजे। अल्लाह तो दिसू ही कोन था त कढ किए लगाऊं। चाचड़न के नजर आयो आ त असा के भी दिखारे। अब अल्लाह नजर अचे थो गालायो कोन। मूसा नबी चयो रब्बे अरिनी रब पान मुखे दिखार। रब से फरमाओ लन तरानी ऐ मूसा तू इन हाल में दुनिया में रहंदे मुखे दिसी। नबी मूसा न तो दिसे त चाचड़ दिसंदा गालायो न था कोई न तो दिसी सके त पो अल्लाह जे कढ किए लगाऊं दिसू ही कोन था। बियो अल्लाह जे कढ छामे लगाऊं उन जो तरीको की असा अपनायो। अल्लाह खाइंदो त खाइंदो ओ युतमो वला युतमो। रब कुरान में फरमायो मां खाराइंदो आ पर खाइण खां पाक आया। मां सुम्हाइंदो आ पर सुमण खां जोर सां मां पियारींदो आ पर पीअण खां पाक आया। तंहिंजे करे चो रब जे कढ नथो रब जो हुकुम मञबो पर कढ लगी छो दिसो ही कोन था। ऐं वडड़न जो भी कढ न लगबो छो त वडन में गलती जो इम्कान आहे। मता वडो इन कम में गलत हो जे तू अखियों बूटे कंठ लगो थो वने मता बर्बाद थी वने। मुर्शिद भी मता गलत हो जे उस्ताद भी मता गलत छो नबी साईं पान फरमाओ कुल्लुकुम खत्ताऊन। तवा सब गुनाहगार आयो को नंढड़ो गुनाहगार को वडो गुनाहगार। मुर्शिद भी गुनाहगार उस्ताद भी कमी हुंदी उनमें चे तो सजी दुनिया में कमी आहे। इन करे अल्लाह त दिसो न था कढ न लगबो वडन जे कढ इन करे न लगबो जो उनन में गलती थी सके थी पई। कढ कंहिंजे लगबो यानी रसूल जे जेको सभनी गलतिन खां पाक आहे ऐं दिसण में भी अचे। अखियों बूटे कढ नबी जे लगबो अखियों बूटे कढ कंहिंजे लगबो कढ लगण जो छा मतलब। नबी कुरान पढ़ंदो त तू भी कुरान पढ़। हजरत अबू बकर सिद्दीक जडे मुसलमान थियो न नमाज जो हुक्म हो न रोजे जो हुक्म हो न हज जो हुक्म हो न ज़कात जो हुक्म हो कुछ भी हुक्म ना आया। छड़ो तौहीद समझाई पे वने मक्की जिंदगी में आखिरत जो फिक्र पे समझायो वने बी का गाल कोन हुई। हुजूर के चवन लगो हजरत अबू बकर साईं मां मुसलमान त थियो आ छा कया। हुजूर जन फरमायो अबू बकर मां भी कुरान पढ़ा थो पयो तू भी कुरान पढ़ी मानुन के दीन जी दावत दे। मन नबी जे कढ लगबो छामे कुरान पढ़न गाल समझो तवज्जो आए अलाए ना अन्या थोड़ो अगते हला थो। कढ लगण जो वडो मफहूम आ। हुकुम नबी करे तभी कढ लगण मथे आ। कढ लगण मथे किए तवा आजान बुधी आ बस बन जणन बुधी आ बेन के कन कोन या नमाज ही न पढ़दा है। हल नमाज न पढ़दा हो तो आजान त बुधा हुंदो न। घरन में हेडा लाउड मौलवी हणी छड़िया छोरन जा त पर्दा ही फाटी पिया बुधी बुधी। अब आजान बुद्धि थे आजान बुद्धि थे आजान में इम्तिहान वठा अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह घणा दफा है बजना बुधान था बेन के खबर ही कोनी घणा ब दफा अशहदु अन्न मुहम्मदर रसूलुल्लाह घणा दफा ब दफा बुधो पर हदीस जा किताब मौलाना बैठो आ कबयोले मुनिसा सब आलिया हां बाकी चाहिए न कि फबायूं तो असा जान छड़ाए। अब गाल समझो थोड़ी तवज्जे से देर से जलसे कराने जो छा मतलब। सवेरे मानुन के दीन जी गाल समझा तो वो भी आराम कर सुबह ने नमाज ते भी उठी सका। मानु चोंदा एक एक बजे सही तक असा जी तकरीर हली अरे तकरीर हली समझो तो कुछ भी ना तू तो मुर्दन ते कुरान पे पढ़ियो वो तो सुतो पे हां हाने तू छा समझाए पियो अलाए छा पे पचवे मौलवी एक जी भी समझी वने तो अन्या कम में उल्टो थी वने।
ये कयो मौली साहब एकड़ी जाए ते तकरीर पे करे त मानू बीमार थे त तयम्मुम कजे तयम्मुम समझ में आयो तो तयम्मुम छा सा कबो आ जोर सा चओ मिटीअ सा त मानू जट भी समझन जेके जट वेठा आहिनि खबर पए कीअं कबो आ नियत करण तयम्मुम में जरूरी आ वज़ू में नियत जरूरी ना है नियत कंदो वज़ू में त सवाब मिलंदुस बाकी जरूरी ना है तयम्मुम में नियत न के त तयम्मुम न थींदो नियत उन में फर्ज आ नियत करे चंदो पाकाई अचे पली थी वने ही मिटीअ के हथ हणी छंडे वरी पोइ मुंह के आणंदो वरी बियो हथ हणी करे बाहन के हणंदो ओ हे परे करे चोलो ए सजे बिनी बाहन के हणंदो हाने हमराह जो वज़ू भी थी वियो गुस्ल भी लही वियुस बीमार मानू जो वज़ू भी थी वियो त पर हे वेठो खूं में निंड पे पे मौली साहब तयम्मुम जी गालियों पे करे हिन वरी समझो त बाबा जने मानू बीमार थे त एड़ी तकलीफ थे पानी इस्तेमाल न करनो होजे त तव मल जी ओ तयम्मुम के तव तो समझे छो तो करे पियो निंद्रा वेठो अन निंड वारो यो तव बीमार थियो कुदरती एड़ो को तकलीफ थस जाल के चई तव खणिया माई चो चरियो त न थी विया मांजो मुर्स तव छा कंदो तव त असा मायन के मिलियो आ हिन हे के तो घुराए चे न खणिया चरी आलमन सा असा उथदा वेंदा तू उथदी वेंदी बेचारी हुकुम जी बंदी खणी चे ऊंधो रखा सिधो चे ऊंधो रख त सिधो लगंदो जण अब ही थापोड़ा तवे ते हणी एकड़ो मुंह के है बियो वरी हणी वरी बाहन के है नमाज पढ़ी वरी चे आईनो खणिया चंदा नमाज को पो मुंह में नूर इंदो हाने नूर इंदो समझ दो निंद्र में त धूड़ पाइंदो ये थींदो कम अब होश में वे हो खुली वे हो दिमाग सा सोचो बुधो गाल समझो चंगी तरह ते त हुक्म मनबो टिन हस्तिन जो अल्लाह जो रसूल जो ऐं पंहिंजे वॾड़नि जो पर कढ कंहिंजे लॻबो जेको मिस्टेक खां ग़लतीअ खां पाक आहे उहो आहे सोणो मोहम्मद करीम अरबी कढ कीअं लॻबो आहे कढ लॻण हुकुम वञण खां बि मथे आहे नबीअ जे रंग में रंगजी वञण जो मसइलो आहे इन करे मां तव्हां खां पुछां पियो जेको हदीस में अचे थो तव्हां चओ था अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह आज़ान में घणा दफ़ा अल्लाह अशहदु अन्न मुहम्मद रसूलुल्लाह घणा दफ़ा ब चकर पर हदीस सब किताब भरिया पिया आहिनि एकड़ो साहबिया वो आज़ान में 4 दफ़ा चंदो अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह 2 दफ़ा आस्ते 2 दफ़ा जोर सा वरी अशहदु अन्न मुहम्मद रसूलुल्लाह भी 4 दफ़ा चंदो वो तवा आज़ान नबी साईं वारी किए था दियो तवा बाबा चओ था अजे वो साबित नबी साईं खां सबक वतल आ चे तो 4 दफ़ा मां चंदुस मसलो छा हो वो समझो मता मानू भुलाइन तवा के हदीस में 4 लिखल है हदीस में सब कुछ लिखल आ पर मनबो उहा गाल जंजे अग पो दिसऊ न ये धोखे ते बस हदीस में लिखल आ त कड वंजबो छा हदीस में त लिखल आ नबी साईं हिकड़ी जाए ते अता अल्लाह सुबातति कौमिन फबाल कायमा नबी साईं हिकड़ी जंग में आया माना उन ढेर गंद जे ते उते बीही करे पेशाब फरमाए हाने बीही करे पेशाब कय न उन जो अग पो त दिस न छो कयो जेल में हुजूर जन के धक लगी पियो तकलीफ हुई वेही न पिया सगन त बीही कयो असा के जवाज जो हुकुम दिनो त बाबा तवा के मसलो समझायूं तो वना दिसो मुके तकलीफ आ त मा वेही न तो सगा बीही भी कया तो त तवा के भी को एड़ी मुश्किल अची वने का तकलीफ पैदा थी वने त तवा भी बीही पेशाब कयो त कोई अमर खराबी जो ना है छो त मा दीन सवलो खणी आयो आया दुखियो दीन मोजो ना है पर अग पोयो त दिसे न बस चलो बी पेशाब करे बस हदीस में लिखल एकड़ो हमरा मानन के पे ये समझाए से हदीस में लिखल बी पेशाब कजे तमा मौलवी छो न करण छडींदा आयो त एकड़े कन में चुस त तोवारी जाल भी ये करे अब सुन्नत त सबनी जे लाए सुन्नत आ ए चंद्राइया केड़ी गाल तो बुधाए चे यार पो सोचनो पवंदो यो कम त वाकई खराब अंधा अग्यो पोयो त दिस न
तब हे मानू गलत बुधाइंदा मानून के भुलाने दे ला हदीस जो एकड़ो टुकड़ो बुधाइंदा न अगाउ जी खबर न पोयों जी न उन जो शान वरूद मालूम थिंदो त कदे यो थियो त हदीस में यो आहे त नबी साईं जो एकड़ो मुअज्जिन 4 दफा चंदो हो अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह अशहदु अन्न मुहम्मदर रसूलुल्लाह घणा दफा छो यो छो त हे पढ़ियो ही कोने न वो असा का पूछे त समझायूं न सादा मसलो यो हुजूर जन आया हिकड़ी जंग मा थकी पया चऊं त हिक दी अध दी हिते रहंदा से हिते चश्मो पानी जो भी आहे गोठ भी भर में वडो हुयो जे ही ड्रागो गोठा न तवा जो वडो गोठा लंबो चौड़ो मानू थोड़ा वेठा ऊपर गोठ वडो आ छो तवा थिया सब मौलवी हाने छाजेला मौलवीन दी गाल बुधू बस नमाज पढ़नी तो बदो पे बज बजान लगी पई दीन ना है समझो दीन जी असल समझ खपे अजे छड़ो ये कम ना हलंदो आलमन सा मोहब्बत रखो उनन सा वेंदो त गाल समझ में वेंदी बुधो मुजा दोस्तो हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उते जी थक पटियो गोठ पासे में हुयो पर काफरन जो हुयो कंजो गोठ काफरन जो पर काफिर सिंधी चाचड़ कोन हा उहे हुया अरबी काफिर ज़बान केड़ी हन जोर सा अरबी अरबी गालाइंदा हा असे उनन जी बोली ही हुजूर जन फरमा बिलाल अरे ना या बिलाल बिलाल उठी आजान चौ ज़ोहर जी मुखे राहत दे टाइम दाखिल थी वेवा उठी नमाज पढ़ा तमाम मोहम्मद के सुकून मिले तू असा बोतल पियूं त ठरी पो हसे हमरा के थदड़ी छाव हवाड़ी थदड़ी मिली वेस त हमरा थदो थी पयो असा के राहत इनन शन में अचे पर नबी के राहत नमाज में इंदी ही सामे नमाज में हुजूर हजरत बिलाल के चौथी आजान दे जोर सा त नमाज पढ़ो हजरत बिलाल आजान देनी त गोठ जा काफर नंढा नंढा छोरा छोकरा त जेका आवाज बुधंदा हन याद थी वेंदो आ उनन के ओए चौंदा होतन अल्लाहु अकबर गलत सलत वो छोकरा आजान देन पिया हेडा सोने मोहम्मद जी रहमत जोश में आई ए कुरान भी रहमत वारो त नबी आखिर ज़मान भी जोर सा हे शिफा व रहमतुल लिल मोमिनीन नबी रहमतल लिल आलमीन वो जहानन जे लाए रहमत है मोमिनन जे लाए रहमत बुदो तवज्जो सा हुजूर जन जी रहमत जोश में आई हजरत उमर के गालबन चऊं उमर दिस बाहर छोकरा गलत सलत आजानू था देन इनन सबनी काफर छोकरन के असा दे वठिया तमाम मोहम्मद उनन जो उस्ताद थी उनके अज पान थो आजान सिखारिया हजरत उमर साईं चो साईं मां त वेंदुस पर मुझो कद ढोल ढीप एडो वडो आ जो छोरा दिसी आ मां खा शैतानी रस्तो छडे वेंदो आ छोरा का वेंदा अब हजरत उमर में एडो पावर अज भी अथो तवा के खबर ना है असा जे पाड़े में एकड़ो चरड़ियो बैठो आ पांजे पुट के नारो पे सिखारे या अली मदद छोकरो सही पे चवे या अली तो छोकरे के चे पे या अली न कर चरिया तो छोकरो पूछे पे बाबा किए पढ़ा पो बाकी चे ही चो या ली ऐन न छड़ो या ली अली न या ली माचो हैरान थी उस हे चरे के साथी वियो या अली भी न थो सिखारे पांजे बार के या ली थो सिखारे जो छा मतलब मां फेरी वे मां अबाए छा तो चवेस चे या ली मां जो ली छो चे यो ऐन अलिया जे लफ्ज में ऐन मुंड में बीठो आ यो ऐन उमर जो अलिया में असा न पढ़ंदा आयूं असा ली पढ़ंदा से अली न पढ़ंदा से छो त उमर जो ऐन लगल थस यो कढी ता छड्यूं इन खां असा के भव थो थे मां चो चंद्रा मरने भल मरे पर उमर जो ऐन अली खां जुदा
कीअं थींदो यो उम्र जो आइन लगंदो त अली ठांदो इन करे दोस्त उम्र आहे त जिंदगी आहे उम्र नाहे त उम्र न थी त पो खत्म न समझो तव्हां होश में न आयो निंड में हो भली मां ढींगरन ते अटो हारियां समझे ढींगरन ते अटो पींदो वो हेठ गिरी पवंदो तव्हां वेठा आहियो सवाब खाते चङो थियो ॿुधो हो गलत सलत हज़रत उमर साईं हुजूर खे चयोसि ॿार छोकरन खे वठण त वेंदुसि मुंहिंजो हीअं कद ॾिसी के भॼी वेंदो हुजूर जन फरमाओ जेको अचे उन खे वठी आ हज़रत उमर जो ॿाहिरि निकितो त कुल नंढड़ा भॼी विया हिकिड़ो वॾड़ो छोकरो जवान नई ॾाड़ीअ जी सावल पई अचेसि उहो बीह रहियो त यार कहिड़ी ग़लती आहे उमर आयो आहे त छा थियो हज़रत उमर खे चयईंसि असां कहिड़ी ग़लती कई आहे जो तव्हां असांखे पकड़ण आया चए बाबा ग़लती न आहे साईं जन तव्हांखे सॾे थो 5 मिंट हलो चए हलां थो छोकिरो हलियो आयो हुजूर जे दरबार में अची वेठो हुजूर खीमे में वेठा आहिनि हुजूर जो हथ बरकत वारो छोकरे जे मथो उघाड़ो हो उन जे मथे ते हयूं हुजूर जो हथ बरकत वारो छा हुयो जोर सां नबीअ जो हथ बरकत वारो केॾो बरकत वारो इशारो कई त चंद्र बाद मानीअ ते रखियईं त सॼे मदीने खे खारायो मानी न खुटी हुजूर जन पाणीअ जे प्याले में रखियो त 1400 माण्हुनि ईअं आंगरनि नबीअ जे खां पाणी निकितो जो जिए चश्मे मां उभरी पानी निकरंदो आ हुजूर पुछो त ॾियो ख़बर चई साईं मशकूं भरजी वयूं सुवारन पानी पीतो असां पीतो आ हाणे बस असां तॾहिं हुजूर जन प्याले खां हथ कढियो तो नबीअ जे हथ में बरकत ही बरकत ही एकड़े नौजवान जे सीने ते लगाई उन जे दिमाग में शैतानी ख्याल पिया अचन बुराई जा जिना जा साफ चई हुजूर के तो सही जिना कंदो मां तो हुजूर जन फरमाओ करिब इलैया वेझो थी हुजूर जन हथड़ो सीने ते हणी चयो तोखे भी अबो तोखे भी अम्मा है तोखे भी भेण आहे तोखे भी घरवारी आहे तू पांजे भेण माउ ॾां ॿियनि जूं नज़रूं बर्दाश्त कंदे चए न साईं चई साईं हुजूर जो हथ जो सीने ते लगो त सब बुराइयूं मिटजी वयूं अज ताईं मां चई गैर औरत दे निगाह खणी भी न ॾिठो तमाम हुजूर जन मुखे पाकन पाक बनाए नबी जो हथ बरकत हुजूर जन उन छोकरे जे मथे ते रखी फरमाओ पुट चो अल्लाहु अकबर 4 दफा छोकरे जोर से चो अल्लाहु अकबर 4 दफा वरी चो त चो अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह छोकरो होशियार हो अरबी हो सिंधी असा तो के त आजान जी माना ही नहीं आजान जी असा जे लाए कुकुड़ जी बांग ए मुले जी बांग सागी कुकुड़ जी बांग दींदो आ वो तवा समझदा छा चंदो आ बांग वो जो कुकड़ू को कंदो आ छा चंदो आ चंदो तो आ सही अरे कुकड़ू को में चंदो आ हदीस में आए अल्लामा रूल मानी में आंदो त सबनी पक्षी पांजो अल्लाह जो जिक्र कंदा कुकुड़ चंदो आ सुबुहुन कुदूस अल्लाह तो पाकन पाक है माना पर असा के बोली जी खबर ना है असा के कुकड़ जी बोली मुल्ला जी बोली जी भी खबर हो आजान दे मादे आयो एकड़ो मास्टर होजे नालो न थो खणा बलोचो बिचाराणी समझे से मुडे आयो मुके चे मौलाना यो आजान भला मुर्दे के दफन करे कब्र में असा जे पासे दे आजान दींदा हन उन जे मथो यो डिजे जायजा माके चे पियो मां चो अबा तू छा कंदो आ चे से मां मास्टर आ मां चो तोखे आजान जी माना इंदी आ पेरियो चे हा से थोड़ी इंदी आ वो चे न से पूरी नहीं इंदी आ मां चो मास्टर के नहीं इंदी आ त असा जे छोरन के काडो इंदी अब वो मास्टर हो आजान जी माना न पई अचे मां चो इन में लफ्ज आहे आजान में हया लसला अब आहे या नहीं
छा माना हया जी माना अचो, सलात माना निमाज, अचो निमाज दा अचो। हाने मुर्दो जो मां जो कफन सूदे निकरे तो यो मुल्लो बीही मोकलाइंदो। जैसे ये जाई सद तो मां जो सद थो करे न त अच त निमाज पढ़ो। हया अल सला जी माना है त अच त ऐ मुर्दो निकरे त बेंदो चंदो वजू भजी पयो। असां दे आगे किताब पढ़ाइंदा नफतुल यमन, हाने नफतुल अरब पढ़ाइन था। अगे नफतुल यमन हुंदो समझे से उन में फर्जी किस्सा भी होया। त एकड़ो कुकड़ वेठो जंग में वण जे मथों हेठों गिदड़ आयो चदा एडियूं बांगा दिनियूं थी कुकड़ साहब हेठ लही आ त जमात सा नमाज पढ़ूं ना। कुकड़ सियाणो समझी वियो हरामी मां खे हेठ लाहे ऐं बस पूरो कंदो नमाज त जेकी पढ़ाइंदो सफ़ा सुफ़े हस्तीअ खां मिटाए छॾींदो। त कुकड़ चयो अदा वण जे पासे में को कुतो पियो खूनखार जबरदस्त हिकिड़ो गंदो कुतो सुतो पियो। चए अदा पेश माम असांजो सुतो पियो आहे ॼाण जाॻियो तूं वेह 2-3 मिंट गिदड़ साहब उथियो त पोइ पाण नमाज़ पढ़ंदासीं। गिदड़ जो हीअं मुंहुं करे ॾिठो न वण खां पासीरो थी वञ अहिड़ो हरामी कुतो पियो आहे जो जाॻियो त मुंहिंजो बुझी न बचंदो ऐं पुछ गुईअ में विझी वठे भॼाई अहा तो त हुन कुकड़ मथों पियो सॾे साईं काॾे था वञो निमाज़ जो टाइम थी वियो आहे ॼाण पेश माम जी अखि खुली निमाज़ पढ़ंदासीं तव्हां काॾे था वञो। चए अदा असांजो वज़ू भॼी पियो हाल अबा मां चयो मोला इहो को छॾे थो मुयल खे त अच त निमाज़ पढ़ो हया अल सला करेसि थो न अच त निमाज़ पढ़ो। हाणे जो इहो मुलान जे लाइ इहो मुर्दो निकिरे थी इहो मुला जो वज़ू न भईदो। भला इहो जीअरो हो जेको मरण वारो जीअरो हो अहिड़ो हरामी हो जो आज़ान ते कॾहिं निकितो ई न घर जे दरवाज़े कुतो भौंके त भईदो ईंदो। अरे छा आहे को चोर त लंघी वियो छा कुत्ते जे भौंक ते निकिरंदो पर मजाला जो आज़ान जे आवाज़ ते हमरा घर खां ॿाहिरि निकिरी अचे साईं इहो मुला मथो कपाए असांजो हशर त इहो आहे। ॻाल्हि सम्झो था अलाए न मरी वियो हाणे ज़िंदा हुयो त न पियो निकिरे हाणे जो मुला मथों चवेसि तो अच निमाज़ पढ़ो निकिरंदो ॻाल्हायो नथा। जीअरो हो न निकिरे पियो हाणे मुयल काॾो निकिरंदो ॻाल्हि सम्झो। ऐं मुयलनि जे मथों आज़ान निमाज़ आहे ॻाल्हायो नथा। निमाज़ आज़ान ज़िंदनि जे लाइ आहे सादा जैसे चंगी तरह समझियोसि मौली साहब वाकई माना नथा समझूं तो खोड़ ॻाल्हियूं समझ में अवा हो काफरन जो छोकरो हो हुजूर जन मथे ते हथड़ो घुमाए चुस त चओ अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह बदफा चओ त छोकरो समझी वियो ला इलाहा माना कुल ही खुदा खत्म हिकड़ो खुदा बाकी असां वांगुर त न हुयो ओ त अरबी छोरो त हुजूर आस्ते चवण लगो डिगी करे छो त अकीदे पंहिंजे जे खिलाफ कम त चए पियो अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह। हुजूर जन फरमा जोर सां चओ हाने जोर सां तो चए 2 दफा अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह वरी तो चवे अशहदु अन्न मुहम्मदर रसूलुल्लाह। त समझी वियो छोकरो त हे त माके मुसलमान करे छॾे पंहिंजी रिसालत मूंखां मञाए वियो। छोकरो समझी वियो त आस्तले चए पियो मां त मुसलमान थी वियो आहियां कोन घर ॾे वापसि थींदुसि सोना तो जी नौकरी कंदो तो जी जुती खणी तो सां गॾु मदीने हलंदुसि। हाणे इहो मदीने ॾे आयो नबी साईं इन खे बि मुअज़्ज़िन करे रखियो आज़ान ॾियण वारो करे रखियो। ॻाल्हि सम्झो था न बिलाल भी आज़ान 4 नबी साईं जा मुअज़्ज़िन आ ए ॿियो नंबर मुअज़्ज़िन आ असां अबू महज़ूरा इहो जॾहिं भी आज़ान ॾींदो 2 दफ़ा आस्ते चवंदो अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह अशहदु अल्ला वरी 2 दफ़ा जोर सां चवंदो अशहदु अल्ला इलाहा 4 दफ़ा चवंदो ये जुमला ॿई जुमला 4 दफ़ा चवंदो समझे त माण्हुनि चुस बिलाल त 2 दफ़ा चवंदो तू 4 दफ़ा छो चवंदो जे तव्हां भल 2 दफ़ा चओ पर यार मां अखियूं बूटे रसूल जे कढाया
जॾहिं पहिरियों सबक रसूल सिखारियो हो तॾहिं 4 दफ़ा मां नबीअ जे साम्हूं इहे जुमला चया हा, मां मरंदो मरी वेंदुसि ये जुमला 4 दफ़ा आज़ान में चवंदो रहंदुसि। इनखे चइबो आहे हुक्म खां भी मथे कढ लगण, जो चए थो नबीअ मूंखे नबीअ जे अॻियां जीअं पढ़ियुमि तीअं पढ़ंदो रहंदुसि। माना कढ लगण जो मतलब अञा गहरो आहे। यो साहबी अबू माजूरा मथे जा वार न कूड़ाए, एडा वार थी वस त साहबिन चो बाबा नबी साईं जा वार 3 किस्मन जा हा, लिम्मा जुम्मा वफरा। लिम्मा जुम्मा वफरा माना नबी साईं कतराईंदा त कन जी पापड़ी ताईं, वधी वेंदा हा त कंध ताईं, अञा वधी वेंदा हा त कुल्हन ताईं लगंदा हा नबी साईं जा। ये 3 किस्मन जा वार तू भी कटा। उन इन साहबीअ खे चऊं त तूं कटा, हेॾा वार छो रखिया थी? जे तव्हां कटायो त भल कटायो, पर मां न कटाईंदुसि। मुंहिंजे वारनि जे मथां नबीअ जा शफ़क़त ऐं बरकत वारा हथ लॻल आहिनि। मां चाहियां थो त क़बर में वञा, हुज़ूर जे हथ लॻल वारनि सां उते पहुचां, तांजो जन्नत जो रस्तो आसान थी वञे। इहो आहे कढ लॻण नबीअ जे रंग में। गाल समझो था न त दोस्तो, हुजूर जे कढ लगो मानू एकड़ो नारो हणंदा आहिनि, गुलामीए रसूल में। अड़े जोर सां चओ त ॿिया बि ॼट समझनि न। गुलामीए रसूल में, जोर सां इहो ॿुधो अथव न नारो, अरे पर ॾाढ़ी क़बूल न आहे। गुलामी रसूल में मौत भी कबूल है, पर दाढ़ी कबूल, पर ज़कात कबूल। नमाज़ियों ठूंगा हणी पढ़ दई, बड़े थोड़ो वधाए कर दो ज़कात। अड़े हिसाब करे कर तू थोड़ी कर दो, गलत कर दे, पूरो हिसाब कर माल जो। आलमन सा पुछा कर जमा सही वडो आशिक रसूल चा जो आशिक रसूल जो यो तरीको है। न शादी में आशिक रसूल दोहल वजाइंदा है, आशिक रसूल गमिया में मातम कंदा है। चरिया तू काथे, अल्लाह जे नबी जो तरीको काथे, जो गुलामी रसूल में नबी जो तमाम सुन्नतों भी कबूल हैं। तमाम सुन्नतों भी नबी साईं जी वडे में वडी सुन्नत कुरान जी तिलावत। अब हिन जी तिलावत हुजूर जन रोजानो पढ़ंदा कुरान, रमजान में तो एतरो पढ़ंदा तमाम घणे खा घणे। तंहिंजे करे केड़ा केड़ा पांजे बच्चन के कुरान पढ़ाईंदा। आयो नंढड़ा छोकरा हथ खई बीठा आहिनि त असां आईंदा शादी कंदासीं, बच्चा थींदा पोइ मत। अब तव्हां तो खुद पढ़ो न, तव्हां बच्चन के पढ़ाओ तो चाहते हो, समझे? तव्हां तो अञा बच्चा हो तो पान पढ़ो। अब कुरान शरीफ असा यारी रखबी, रसूल जी ताबेदारी कभी, बस ये बकम है असा की करना ये दुनिया के अंदर। दोस्तों इन असा कामयाबी रखेला, न यो बंगलो रहंदो, न या बिल्डिंग रहंदी, न या जमीन रहंदी, न यो दुकान रहंदो, न मशीन रहंदी। अज़ै इन्ना लजाइलून मा अलैहा सईदन जुरजा। अल्लाह ताला फरमा असा सारी दुनिया के मिटाए मैदान बनाए छदीदा से, कुछ शय न रहंदी। तंहिंजे करे इन्हनि सां यारी न, यारी कैसा रखबी जंहिंजो रब रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल व तुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम। अल्लाह असां सभिनी जी हाज़िरी कबूल फरमा। जन बचड़न कुरान जो हिफ्ज़ कयो, अल्लाह उन्हनि खे मज़ीद कुरान शरीफ समझण अमल करण जी तौफ़ीक़ अता। जेके दोस्त कदम खणी आया हैं, अल्लाह इन्हनि सभिनी जे घरनि खे माला माल फरमा। जन ही मदरसे जी ख़िदमत कई आहे, हाफ़िज़ साहब सां ताउन ऐं मदद कयो, अल्लाह अल्लाह से उन्हनि जे घरनि खे भी माला माल फरमा। दुनिया आख़िरत जूं बरकतूं अता फरमा, बिनी जहाननि जूं भलायूं अता फरमा, बिनी जहाननि जो ख़ैर अता फरमा। ऐ अल्लाह असां सभिनी जूं मुश्किलातूं हल फरमा, ग़ैब खां मदद फरमा। अल्लाह ॾाढा परेशान आहियूं, पंहिंजी मर्ज़ी पंहिंजी रज़ा नसीब फरमा।
ऐ अल्लाह असां मां जेके बे औलाद आहिनि उनके साले औलाद अता फरमा। असां जी औलाद के साले बना, जन के औलाद आहे अल्लाह उन्हनि जी औलाद के साले बना, सेहतमंद बना, बीमारन खां बचा, तमाम मरीजन के शिफा अता फरमा, तमाम कर्ज वारन जा कर्ज दूर फरमा। ऐ अल्लाह इन गोठ वारन तमाम आयलन जे मथा पांजो खास रहम फरमा। कुरान शरीफ जी ताबेदारी नबी साईं जे कढ लगण जी तौफीक अता फरमा। असां शैतान जे कढ न लगाऊं, अल्लाह नफ्स जे कढ न लगाऊं, तो जे नबी जे कढ लगा अचाऊं। जी वो महबूब आती असां के भी महबूब बना, पांजो फजलो करम फरमा। सल्लल्लाहु अला खैर खल्किही मुहम्मद।